लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। त्रिस्तरीय पंचायत चुनाव के तैयारी जोर शोर ले चलत हे। यही कड़ी म खैरा जनपद पंचायत क्षेत्र 14 के प्रत्याशी नेमा नरेंद्र वर्मा ले हमर रिपोर्टर ह गोठ बात करिस। आवा सुनी ओखर का कुछ कहना हे। जय जोहार, हमर चैनल में आप मन के स्वागत हे। और आप देखत हो हमर खास कार्यक्रम पंचायत के गोठ, जेन में आप क्षेत्र क्रमांक 14 के जनपद पंचायत के प्रत्याशी नेमा नरेंद्र वर्मा हमर साथ जुड़े हे। जय जोहार वर्मा जी, आज हम जाने के कोशिश करबो इखर से कि कौन सा मुद्दा लेके वो चुनाव मैदान में हे। तो आप पिछले बार भी सदस्य रहे हो और फिर से दोबारा चुनावी मैदान में हो, जनपद सदस्य के लिए प्रत्याशी हो, तो आप मन बताओ कि पिछले कार्यकाल जो आपके रहिस हे, वो में आप का का काम करे हो, का आपकी उपलब्धि हे, जेन ला अभी आप जनता के सामने रख सकत हो। मैं हा काम करवा हूँ खमारडीह पंचायत में सामुदायिक भवन, मंदिर में बिजली लाया, अचानक गांव पंचायत में सीसी रोड, टेकापार पंचायत में नाली निर्माण, बैगा टोला पंचायत में निर्माण एवं सीसी रोड, बरबसपुर पंचायत में सीसी रोड निर्माण। अच्छा, एखर अलावा अभी आप जनता के बीच में जात हो, तो आप ला कैसे समर्थन मिलत हे? जनता के अभी भरपूर आप ला आशीर्वाद मिलत नजर आत हे, का हे? कैसे ये स्थिति आप ला लगत हे? हमला जनता के बीच में जात हन, हमला भरपूर आशीर्वाद देत हे कि आप चुनाव जीत चुके हो। एखर अलावा बताओ कि अभी जैसे चुनावी मैदान में हो आप, अगर आप ला जनता का आशीर्वाद मिलत हे, आप फिर से चुन के आत हो, तो अउ का चीज हे जेन ला आप प्रयास करो, जेन मांग ला पूरा करे के लिए, ऐसे का का बड़े चीज आप ला लगत हे जेकर लिए आप 5 साल काम करहू? उतला कछार पंचायत में मेन मुद्दा हे पुल निर्माण के मांग के। उतला कछार में जो और आना जाना नहीं हो पाए, जेन नदी में पुल नहीं है, ओखर लिए। हाँ। अच्छा, ओखर अलावा? सभी पंचायत के लिए आवश्यक मांग को पूरा करने की प्रयास करहूँ। जी। तो ये रहिस हे, आप मन देखत हो नेमा नरेंद्र वर्मा जी, जो बताइस हे अपन अभी जो वर्तमान कार्यकाल जो 5 साल के रहिस हे, ओखर उपलब्धि में कि वो कैसे काम करिस और का का प्रयास करिस अपन क्षेत्र में अवइया पंचायत मन के लिए। एखर अलावा वो ये भी बताए के कोशिश करिस हे कि अभी जो चुनावी मैदान में ओला जनता चुन के लात हे, तो अगला जो 5 साल रही ओखर, वो में वो का प्रयास करही, वो क्षेत्र के लिए का का काम कराही, ओला बताए करिस हे। तो ये रहिस हे हमर खास कार्यक्रम पंचायत के गोठ। और जय जोहार फिर से आप सबो मन ला। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।